तेकर सेती ना। बतात हों, बतात हों। हाँ। का होइस हे हमर यहाँ? बताओ ना। बता ना का। जय जोहार। एक, दो, तीन बोलो। एक, दो, तीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब झन के फिर से एक नया वीडियो में। आज हमन ह का तिहार मानत हन? पितर। पितर खेदा। हाँ। तो अभी ये रोटी बनात हे, देख सकत हो का रोटी बनात हस? पूड़ी। हाँ, सोहारी रोटी बनात हे संगवारी हो, और बड़ा भी बनही। तो मैं अभी दाल ला पीसहूँ। और एती देख सकत हो कड़ाही में का डाला है, खौला के का? पानी, पानी। काबर? अरे ओला ना, जो भी हो रही ना, ते वो साफ होही ना। ऐसे का? हाँ। अच्छा अक्कल लगा। मछली वगैरह हम बनात रहिथन ना, ता ऐसे का? पानी डलबे तो ओकर सेंट भाग जाथे। ऐसे? हाँ। तो संगवारी हो, मैं हा अभी दार पीसत हो, देख सकत हो ये दे, और थोड़ा से पिसा चुके हे बड़ा के लिए दाल हा। उड़ीद दार, उड़ीद दार के बड़ा बनाथन ना, आपन भी जानत हो। थोड़ा से बचे, फिर हो जाथे काम हा। माँ पापा हा बाड़ी गे रिहिसे, पापा आ चुके हे, पापा गिसे नहाए बर, काबर कि जब तक पूजा नहीं करही तब तक खा नहीं सकन कुछ, आज पितर खेदा हे। अउ माँ पापा बाड़ी ए सेती गे रिहिस, काबर कि आज मेन मार्केट होथे खोरपा के रविवार के, तो आज बाजार हे, तो साग सब्जी निकला, थोड़ा बहुत भाजी वाजी ना, ओला तोड़े बर गे हे माँ ह। अउ अभी आही बाड़ी से, लगभग 10:30 होने वाला हे, पापा आ चुके हे। तो चलो मैं जल्दी से अपन काम ला निपटात हूँ, फिर मोला पूड़ी बनाए में भी सहयोग करना है, काबर कि आज के जो रोटी पीठा रांधे के ठेका है वो वैसु और मोर है। तो वो ह अभी चपकत हे चपका में पूड़ी ला, और मैं हे दे दाल पीसत हो। जल्दी एती काम निपटात हो, फिर ओती दिखाहूँ आप मन ला। तो संगवारी हो, दाल ला मैं पीस के कर चुके हूँ कंप्लीट, दाल मोर पिसा गे हे। और वैसु ह का काम करत हे एती देखो, पूड़ी सेकत हे और मस्त फूले हवय पूड़ी। बैक कैमरा से दिखात हो आप ला। तो ये हरे दाल जेला पीस के मैं रेडी करे हूँ, और ये देख सकत हो पूड़ी ला मस्त लाल लाल सेकत हे दे। और अतना ला भी मैं चपकहूँ संगवारी हो चपका में, और ये प्याज ला बड़ा में डाले बर काटे हे। तो देख सकत हो ये दे सब्जी भी बन चुके हे, एकर बाद खाना बस वो बनाही तहन फिर काम कंप्लीट हे आज के। तो चलो संगवारी अभी ड्यूटी में लग जात हो ये दे चपका वाला में, ओकर बाद मिलथो आपसे। ज्यादा कर नहीं है, फट ले बन जाही तुरंत तत्काल। तो संगवारी हो, पूड़ी चपके वाला काम हो गे कंप्लीट हे दे, अब ये सेकत हे। और मैं ह जात हो माँ ला लाए बर, बाड़ी गे हे, आत नहीं, अतना टाइम हो गे वहा दे, 10:30 हो चुके हे, आत नहीं है। तो मैं जात हूँ देखे बर कैसे नहीं आत हे, जाके लाहूँ गाड़ी में। त संगवारी हो, ए दे माँ ह आज के भाजी वाजी ला लू डरे हे, उहाँ मन ह जात हन अभी घर। अउ तोला भूख लागत ते नहीं लागत वो? नहीं लागत हे? नहाबे त लाग। नहाबे त लागही। चल भैया, रोटी रांधत तोर बर, खाबे अभी मस्त। तो मैं अभी माँ ला लेके आ चुके हूँ घर। अब ये देख सकत हो, आज एला तोड़े ल कहे रेस माँ। हमर घर के बाड़ी के लौकी निकले हे संगवारी हो। लौकी त कथे का हो? के ठीक है, तीन, दू, पाँच, छः, सात ठो हे। तीन, तीन, छः, दू, आठ ठो हे संगवारी हो लौकी। अब एती लाल भाजी हे, पालक हे, पटवा भाजी, चेज भाजी, अमारी भाजी। आज बाजार हे ना, मेन बाजार, तेकर सेती आज लौकी मन ला तोड़ दी, जा बेचा जाही कहिके। अउ अभी देख सकत हो एती हो गे, बड़ा डाले के चालू कर डरेस। तो आप मन ह आज बड़ा पूड़ी बनात हो, तो आप मन ला कैसे लगत? बने लगत। अब आँखी ल कैसे सही से करत हो? तो आग के पास रहो ना, तो गरम हो गया आँख। गरम हो गया था। वहाँ पापा ना आगे बॉडी भी रहे। हाँ। हमरो मन घर बनात हन। हाँ, पापा का आज मेन पूजा पाठ के काम है, वो पूजा नहीं करी तब तक अभी नहीं खा सकन हमन। संगवारी हो, अभी हमर भाभी के बेटी आए थे, हमर भतीजी है, अउ पापा से डिमांड करत है। का डिमांड करे नोनी? जोर से बोल। ताक दिन। कब है तोर बर्थडे? कब है बर्थडे? ये दे ले, अब तोर बर्थडे के नहीं जानत है, हमर साइकिल ला लेके रखबो कहत रहे हन गा। त फरवरी में, अभी फरवरी 5-6 महीना बचे हे। अभी अगस्त चलत ना, सितंबर चलत हे, सितंबर चलत हे, का चलत हे यार? सितंबर चलत हे, वाह दे। ले, के तारीख है आज? ले बता, बता। के तारीख है? ये तो अपन खुद नहीं जाने, बता। एक से एक आदमी रे भैया। अपन के तारीख है आज? 24। ये देख, एकर अतना पान नहीं हो पात। ये बेचारी बता दी, 24 तारीख चलत हे। हाँ ना। 25 रे। ये खुद भुला गे रहिस, कैसे याद करे हस 25 हे कहिके? हाँ, 26 के दुर्गा माढ़ही ना, तेकर सेती मोला याद हे, आज 25 हे, कल से नवरात्रि प्रारंभ हे। अउ काली उपास रबे कि नहीं रहस तैं हा? मोर रथे। झरना भी नहीं रहय, त सावन में त रहिस का उपास? हाँ। हाँ, आवाज दबा के मछरी खाने वाला हे मन। ये का मछरी? केवनी? केवी? केवई रुक चागी। त संगवारी हो, दे माँ पापा हा रेडी हो चुके हे, नहा के पूजा करे बस के बाँचे हे। भात हो गे का? हाँ, त दे जा। हाँ, थोड़ा थोड़ा सा आराम कर। संगवारी हो, अभी 11:30 होने वाला हे अउ पूजा पाठ के तैयारी हो चुके हे। पूजा चष्टा करबो, फिर खाना खाबो ना। अउ तैं खात ही बड़ा पूड़ी, एला दे हन अभी खाए बर, चीखे बर। चीख के बताइस, नमक वमक ठीक रहिस हे? हाँ। हाँ। हाँ, संगवारी हो, चलो त फिर मिलथन बाद में। तो संगवारी हो, ये दे आज पितर खेदा के तिहार हरे, तो पूजा पाठ चलत हे आखिरी दिन के। पापा करत हे, ये दे टुकड़ा टुकड़ा करत हे, हूम जग देवा गे हे। अब एला फेंकबो छानी में, कौआ मन खाही कहिके ना गा। पितर मन खाही, लेकिन उही कौआ अउ पितर दोनों एके हे। वो हमर जगह, घर जगह बड़ पेड़ हे, त कौआ मन आए रथे ई जगह। कई ठीक गांव में तो खोजे में कौआ नहीं मिले। हाँ, चल। ये दे। चलत हे। ये देख, नियमानुसार। वाह, कौआ मन तो देखते नहीं हे गा, देखतिस तइसने फेंकतेस गा। रुक ना, वो देखिच नहीं त काला खाही बेचारा मन ह। अब दिखत होही त बने हे, नहीं त फेर गए। अब कौआ मन को खा गए, कोतरी खा खा के। ऐसे का? एक घाम अउ पानी दे कहात हो दे। ऐसे खेद दिस संगवारी हो पितर देवता ला। अब एला ठंडा करही, ये दे, फिर कल से नवरात्रि प्रारंभ। संगवारी हो, पूजा पाठ हो चुके हे संपन्न। अब अभी तक हमन ह कुछु खाए नहीं हन, लगभग 11:30 हो चुके हे। तो चलो अभी खाबो रोटी पीठा, खाना वाना खाबो। संगवारी हो, लाइट हो चुके हे बंद, अउ बंटवारा हिस्सा चलत हे, अउ रिसौनी जाही। पूरा गिन के बांटथे संगवारी हो। वाह। देख सकते हो, चार बड़ा तीन पूड़ी, चार बड़ा तीन पूड़ी, चार बड़ा तीन पूड़ी। अरे तो और दूंगी ना। ऐसे का? तो तो संगवारी हो, ये दे, खाना खाए के चालू हो चुके हे। अउ मुनगा उनगा का का कहत, मोला समझ नहीं आत। का हरे, बता तो। मुनगा ला। हाँ। रांधी में से। अब मुनगा कामे माढ़े हे? फ्रिज में रखा है। मुनगा फ्रिजेच में माढ़े हे, अउ साग चुरे हे, आलू, भांटा, बरी, मुनगा भस के कमी हो गे। अब मुनगा रांधहूं कहिके भांटा मंगवा रहिस हे, लेकिन मुनगा नहीं डला पाइस, फ्रिजेच में माढ़े, त मुनगा ह आन दिन बने, है ना? तो चलो अभी खाना खाथन संगवारी हो, फटाक से। संगवारी हो, आज के साग बहुत मीठा गे हे कहात हे। तेकर सेती मैं खा डरे हों जल्दी से। बहुत राज के बात हे। तो संगवारी हो, काम धाम एती के, मतलब खाना वाला काम हो चुके हे। मैं जात हूँ स्टूडियो रूम में ऊपर प्रैक्टिस करहूँ थोड़ा। भाजी ही भाजी दिखत हे। तोरई बरबट्टी के सीजन समाप्त। अब ओती खतरा घटा आवत हे, ताबड़तोड़ वाला। अब बाजार हे आज हमर गांव के। चेच भाजी, लाल भाजी, बटवा भाजी, अमारी भाजी, कुम्हड़ा भाजी, मखना भाजी हे, तोरई हे, लौकी हे, बरबट्टी हे। कोन ला लगही ते कमेंट करके बताहू। ऑनलाइन भेज देथे माँ हा, अमेजॉन सर्विस। न वो ऑनलाइन चालू करबे का बेचे के भाजी? ऑनलाइन मंगवा लू संगवारी हो, मिल जाथे घर से सीधा। तो संगवारी हो, अभी समय हो चुके हे लगभग 3:30 हो चुके हैं और अभी भैया मन हमर यहाँ पहुँचे हवे इंटरव्यू के लिए। पहले से ही फोन करे रहिस हे भैया मन हा, तो मैं संडे के दिन के समय दे रहे हों और कुछ कारण से अभी मैं हा थोड़ा देर के लिए बाहर चले गए रहे हों, तो भैया मन ला अभी बुलाए रहे हों, तो आ चुके हैं। और ये भैया के नाम है गीतेश साहू। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ आप मन ला। और संगवारी हो, मोर चैनल के नाम भी हावे गीतेश साहू के नाम से, आप मन हा सर्च कर सकत। सर्च करके देख सकत हो, इंटरव्यू आप ला मिल जाही। अभी अभी रिसेंटली मालती निषाद के इंटरव्यू ले रहिस हे भैया। और ये भैया के नाम हवय मोर भीषम कुमार साहू। संगवारी हो, ग्राम कोर्रा के रहवइया हूँ। कोर्रा रथे भैया मन हा, कोर्रा, इर्रा कोर्रा, भखारा के आसपास हवय गांव हा। तो अभी हमर इंटरव्यू शूट होने वाला है, तो कैमरा वैमरा दे अभी फिट करत रहे हैं। तो चलो, आप ला ये इंटरव्यू हा भैया के चैनल में देखे बर मिलही। जब इंटरव्यू आही तो आप ला अउ मैं हा अवगत करा दूँ। तो वीडियो जब आही तो फिर आप जरूर जाके देखू। तो चलो, अभी काम चालू करथन, कंप्लीट होए के बाद मिलथन आप मन से। बहुत बहुत धन्यवाद भैया जी आप मन के, और आप मन के बीच में हमन ला कीमती समय ला दे हो। हमन बहुत दिन के प्रयास करत रहे संगवारी हो कि वासु भैया से हमन मिलबो करके, लेकिन आज मौका मिलिस हे और आप मन भी एक बार कोशिश करो वासु भैया से मिलके। बहुत हमन ला खुशी होवत हे कि हमन आप मन ला बता भी नहीं सकत है। चलो, बहुत बढ़िया भैया, हमला भी आपसे मिलके बहुत खुशी होवत हे। हमर से भी कोई भी मिले बर आथे तो बहुत अच्छा लगथे। और आप एक यूट्यूब क्रिएटर हरो, हमर जगह जितना जानकारी ओला दे के प्रयास करथन, ऑनलाइन भी और ऑफलाइन भी, जे आथे ओला भी समझाथन और फोन से जे बात करथे ओला भी समझाथन। तो चलो संगवारी, अभी फिलहाल इंटरव्यू चालू करथन, काबर कि लाइट यहाँ बहुत ज्यादा बंद होथे। लाइट अभी कर लेथन, कब बंद हो जी पता नहीं है। जी जी, बिल्कुल बिल्कुल। हाँ, मतलब लगी से। हाँ, हाँ। तो आप मन हा जब रिश्ता देखे गए हो, ठीक है, आप बतावत हो कि आप मन के पास में खेत नहीं है, ना खार नहीं है, ऐसे करके, है ना, और साथ साथ आप मन के पास जॉब नहीं रहिस। हाँ। तो आप मन हा ऐसे का बताहो जेन हा आप मन हा रिश्ता मांगे हो? जैसे हाँ, तो मैं वही बात। तो संगवारी, अभी इंटरव्यू हो चुके हैं खत्म। भैया के चैनल में आही इंटरव्यू हा, जब आही तो आप मन ला एक बार और बता दूं मैं, बहुत अच्छा इंटरव्यू रहिस हे, है नहीं भैया? जी जी, बिल्कुल। तो बिल्कुल जाके देखो, चैनल के नाम एक बार और बता दो भैया, ताकि हमर दर्शक मन ला याद रहे। जी जी। संगवारी हो, मोर नाम है गीतेश साहू और साथ साथ मोर चैनल है मोरे नाम से चलत है, गीतेश साहू के नाम से, और सीजी गीतेश साहू भी लिखू तो भी से हमर वीडियो आ जाही, है ना। और आप मन ला देखे ला भी मिलही। और साथ साथ हमर बहुत बहुत धन्यवाद जे हा वासु भैया जी हा अभी हमर साथ में इंटरव्यू दिलाइस हे और बहुत अच्छा लगिस हे, बहुत मजेदार वीडियो बनिस हे संगवारी हो। तो बिल्कुल एकर चैनल ला भर भर के मया और दुलार आप मन ला देहो। और जैसे हमर चैनल में मया दुलार देत हो, वैसे ही भैया के चैनल में भी मया दुलार जरूर दो संगवारी हो जाके। तो गीतेश साहू करके सर्च करो तबो आ जी, सीजी गीतेश साहू करके सर्च करो तबो आ जी। तो चलो, अभी इंटरव्यू हो चुके खत्म। अब थोड़ा देर भैया मन संग गोठ बात करबो, फिर अपन जो आगे के रूटीन हे ओला दिखाहूँ मैं आप मन ला। तो संगवारी हो, भाई मन हा चल दे हवे इंटरव्यू शूट करके, अउ एती बैठे हवे दे। कोन हरे? मैं यहाँ बैठे हूँ। कोन हरो? अरे हाँ, हाँ, ये वैशाली हरे, हाँ, समझ आइस। हाँ। अउ भजिया के इंतजार करत हे। अउ एक चीज आप मन ला बताना चाहूँ संगवारी, आज हमर मन साथ बहुत बड़े लोचा होए हवय। आज का लोचा होए हे? ए रांधे रहिस साग। हाँ। का साग रांधे रहे हे? हाँ संगवारी हो, मैं सब्जी बना रही हूँ, इतना मन से, इतना टेस्टी मतलब बनाए हूँ मैं। हाँ। बहुत टेस्टी रहिस हे, तेकर सेती ना। बतात हूँ, बतात हूँ। हाँ। का होइस हे हमर यहाँ? बताओ ना। बता ना का? हमर यहाँ रहिस तोरई। हाँ। और तोरई रहिस हे इतना, मतलब छोटे से रहिस हे, ज्यादा बड़े नहीं रहिस हे भाई। हाँ। मतलब पतला से रहिस हे भाई। तेला में हाँ, अब ओला का चीखबे भाई, अब मैं चीखे वीखे नहीं हूँ, अच्छा नहीं लगता। हमर घर एक बाड़ी रहिस हे, बाड़ी के। हाँ, बाड़ी के रहिस हे, तो ओला छोटे छोटे काट के मस्त, पितर, मतलब एक दिन ना, तोरई के बनना जरूरी रहिथे, तोरई बनना जरूरी रहिथे, तोरई सब्जी हो या बरा में डाले वाला हो, तो मैं हाँ बना हूँ सब्जी। और तोरई जो रहिस हे, वो रहिस हे कड़वा, तो पूरा सब्जी करू हो गई रहिस हे, और बड़ा अभी करू करू लागत हे, तो पूरा एकदम गए हो। हाँ। ओकर सेती आज पितर के दिन भी आज हमन ला भजिया खाए ला लगत हे। अउ ए हरे, का नाम है आपके? अउ ओकर? हाँ, एमन दोनों को बहिनी है, छोटे बहिनी है, एक जन मंझली वाली, उतना टाइम आ रही तब मिलवा रहे हैं आप मन से। आलू भुजिया नहीं रहिस हे? ओहा बना दे रहिस। ऐसे का? ले चल, एकरे पार्टी करबो। तो अभी आए मिर्चा भजे, मिर्चा भजे देख सकते हो, मिर्ची भजे बड़े बड़े, हाँ। अरे अब्बड़ बड़े जाके दे। अब ये वाला मिर्चा खा रे का दादा, छोटे मिर्चा के बल्ला देख दादा मुआ। ये तो वो तोरे वाला है मिर्चा भजिया वो। हाँ। अब हमन आलू चिप्स मंगवा रहे, ते मन मिर्चा भजिया ला दी। देना। कुछ कहीं खवा ना वो, हमला नहीं खवाए। अरे तो ते भी खवा ना होला। चलो संगवारी हो, खा के मिलथन। देखो संगवारी हो, कल से नवरात्रि चालू हे, तो हमर गांव में अभी ये दे सेवा जात हे, जेला देखे बर निकले हन। सामने में जो चलत हे, वो हरे बैगा महाराज हमर गांव के। तो बैगा घर जात हे, सेवा जो जात हे, वो ह सेवा गात बजात जात हे। संगवारी हो, मैं अभी गे रहेंव बस स्टैंड, हाँ, तो ओती ले मैं लाए हूँ खजानी, ये देख सकत हो। ये मैं जानत रहेंव इसने कही के एकदम खुश हो गे दाई। ये दे का ला हो जानथस? ए, अरे पनीर। हाँ। चल तू जल्दी दे, दाई तुरंत खवा। माँ पापा भी, माँ गे बाजार और पापा कहाँ गे? बकरी गे ना? अभी तक नहीं आत दादा रे, 6:30 तक। अरे बाप। ये का हे? शारदीय नवरात्र आमंत्रण। नवदुर्गा। अच्छा, बाजार चौक के। मैं बना हो वो। ता? तो संगवारी हो, अभी हो चुके हे रात के समय, वैसे ज्यादा बेर नहीं होय, तब खाना खाथन आज जल्दी से, काबर कि सुबह कन जो खाना खा रहेन ना, वो खाना खा रहेन ते ठिकाना नहीं पर रहिस हे ना, वो ठिकाना नहीं पर रहिस ना, तेकर सेती आज हमन ह जल्दी खाना खाथन। अभी 7:30 से 5-10 मिनट ज्यादा हो, 7 बज के 40-45 मिनट होत हे, अउ खाना खाथन, काबर तोरई करू। त अभी हमन ह खाथन दाल अउ लाल भाजी। लाल भाजी हमर बाड़ी के हरे संगवारी हो। चलो तो फिर आज के वीडियो ला यहीं तक के रखथन, जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।